रुद्रो मा विशान्तकः तेनान्नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदाशिवोऽम् यजमानस्य सर्वापमृत्युर्नश्यत्वायुर्वर्धतां दीर्घमायुः ॐ अग्ना विष्णो सजोषसेमा वर्धन्तु बाङ्गिरः द्युम्नैर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे कृतिश्च मे स्वरश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानः च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च म आधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहश्च म आयुश्च मे जरा च म आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे परोगंशि च मे शरीराणि च मे ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् सभूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतं यच्छ भव्यं भूतामृतत्वस्येषानः यदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमा अतो ज्यायागश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वपुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शासनानशने अभि तस्माद्विराजजायत विराजो अधिपूरुषः स जातोऽत्यरिच्यत पश्चाद्भूमिमथ पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्मयुद्मः शरद्धविः सप्तास्याशन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवाय यज्ञं तन्वानाः अवध्नन् पुरुषं वशं तं यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यार्षयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः सम्भृतं वृषदाज्यम् अशोकस्तागुश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः ऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्मात् यजस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त ये केचोभयादतः गावोह जज्ञिरे तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं यदतुः प्रतिधा व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु कावूरोपाद उच्येते ब्राह्मणो अस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरो तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यो समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा अभिवदन् यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिशस्रः त्वमेवं विद्वानमृत इह भवते नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजं तदेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्भ्यः सम्भूतः पृथिव्यैरसाच्छ तस्य त्वष्टा विदधद्रूपमेते तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् त्वमेवं विद्वानमृत इह भवते नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेधसः यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो ऋचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वशे ह्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे
नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाना अमुं मनिषाना सर्वं मनिषाना तच्छञ्जोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषजम् शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्तिः हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषतां कांसो स्मृतां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं मिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमें शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्य तां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽध बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्नुग मे गृहात् गन्धदुराधर्षां नित्यपुष्टां गरीषणीम् ईश्वरीगुं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं श्रीर्मे भजतु अलक्ष्मीर्मे नश्यतु मनसः काममाकोतिं वाचः सत्यमशेमहे पशूनागुं रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूतामि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेद ममावह आर्द्रां यः करणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेद ममावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वानो विन्देयं पुरुषानहम् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः स नः पर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीगुं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः अग्ने त्वं वारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पोश्च पृथ्वे बहुलान उर्वे भवातो कायतनयाय संयोः विश्वानि न दुर्गः जातवेदः सिन्धुं न नावादुरिताति पर्षे अग्ने अत्रिवन्मनसा घृणानो अस्माकं बोध्यविता तनूनां तगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात् सदस्थात् स नः पर्षदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रत्नोषिकमेढ्य अध्वरेषु सनाच्च होतानव्यश्च दत्सि स्वाञ्चा आग्ने तनुवं विप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायजस्व गोभिर्जुष्टमनुजोनिषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोक इहमादयन्तां कात्यायनायै विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गेः प्रचोदयात् ओम पृथिवी शांता साग्निना शांता सामे शांता शुचगुं शमयतु अंतरिक्षगुं शांतं तद्वायुना शांतं तन्मे शांतगुं शुचगुं शमयतु द्यौः शांता सादित्येन शांता सामे शांता शुचगुं शमयतु पृथिवी शांतिरंतरिक्षगुं शांतिर्द्यौः शांतिर्दिशः शांतिरवान्तर दिशाः शांतिरग्निः शांतिर्वायुः शांतिरादित्यः शांतिश्चन्द्रमाः शांतिर् आपशान्तिरोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्गौः शान्तिरजा शान्तिरश्वः शान्तिः पुरुषशान्तिर्ब्रह्म शान्तिर्ब्राह्मणः शान्तिः शान्तिरेव शान्तिः शान्तिर्मे अस्तु शान्तिः
शान्त्यक्तयाहगुं शान्त्या सर्वशान्त्या मह्यं द्विपदे चतुष्पदे च शान्तिं करोमि मे अस्तु शान्तिः एह श्रेश्च ह्रीश्च धृतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं तानिमोत्तिष्ठन्तमनोत्तिष्ठन्तु मामागश्रेश्च ह्रीश्च धृतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं धर्मश्चैतानि आशिषुः उदायुषा स्वायुषो दोषधीनागं रसेनोत्पर्जन्यस्य शुष्मेनोदस्थावमृतागम् अनु तच्चक्षुर्देवहितं पुरस्ताच्छुक्रमुच्चरतु पश्येम शरदशतम् शरदशतं मोदाम शरदशतं शृणवाम शरदशतं प्रब्रवाम शरदशतमजयितास्याम शरदशतं ज्योक्षसूर्यं दृशेय उदगान् महतोर्नवात् श्रेयस्य मध्यात् समावृषभो लोहिताक्षः सूर्यो विपश्चिन् मनसा पुनातो ब्रह्मणश्चोतन्यसि ब्रह्मण आनीस्थो ब्रह्मण आवपरमसि धारितेयं पृथिवी ब्रह्मणा महीधारितमेनेन महदन्तरिक्षं दिवन्दाधार पृथिवीगुं सदेवां यदहं वेद तदहं धारयामि मामद्वेदोऽधिविसृजतु मेधामनीषे मा विशतागुं समीचे भूतस्य भव्यस्यावरुद्ध्यै सर्वमायुरयाणि आभिर्गेर्भिर्यदतो न ऊनमाप्यायज हरिवो वर्धमानः यदा स्तोत्रभ्यो महिगोत्रा रुजासि भूयिष्ठभाजो अधते स्याम प्रावादिष्मतन्नो माहासीत् ॐ शान्तिः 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 सन्त्वासिञ्चामि यजुषा प्रजामायुर्धनं च ॐ शान्तिः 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 तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्तिः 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 शन्नो मित्रश्चं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि अर्थं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ॐ शान्तिः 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 सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 परिवार सहित श्री वाराही महाप्रत्यं गिरादेव्यै नमो नमः श्री परमेश्वराय नमः स्नानं समर्पयामि अष्टादशविध द्रव्याभिषेक पूर्वक शुद्धोदक स्नानं समर्पयामि नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवबलितां गौरैकदीपां श्रीमन्मन्धकटाक्षरब्धविभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां
तां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशोपाशमनीतिमुद्रां करे वहन्तीं कमलासनस्तां बालाष्टकोटिप्रतिभां त्रिनेत्रां हरेहमम्बां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ शक्तिरायै विद्महे शत्रुनिशुम्भिन्यै धीमहि तन्नो ब्राह्मे प्रचोदयात् ॐ शान्तिः वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि ओम श्रीमदखिललोकाश्चर्यकर सौंदर्य लीला लीलास विभ्रमा विभव हेतुभूत दिव्यभूषण दिव्यायुध दिव्यमंगल विग्रह कांति कांत विशदीकृत कृपा विभूति महिते बहुपराग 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 श्रीमक्षीरपादोदि मध्ये विराजमान दिव्यमणि दीपांतर श्रीचक्रात्मिकाजरम्य राज्ञोपरि बिंदु मध्य विरचित दिव्यरत्नमय हैम सिंहासनासीन सीताविदान श्रीमद्राजराजेश्वरी श्रीललिता पराभट्टारिकाम्बिके बहुपराग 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 श्रीमच्चतुर्दश भुवन मध्ये विलायिते अस्मिन् भूमण्डले मण्डलाय माननीय देवर्षि मानवात्मिक भक्तान्तरङ्गाग्रगण्य लावण्य लारुण्य गाम्भीर्य निरन्तर प्रार्थित वन्दित वन्दित निखिल जगद्देवीयमान श्रीमदयोध्यापुर समस्तान सदन नित्य निवासिनी बहुपराग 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 नितल तट निकट संघटिका कुटिल जटल पटल पटुतर नैरंतर परिनिश्चित संख्याता रमानात्कराजयोग ब्रह्मानंदानुभव संजरित प्रत्यक्ष महाचैतन्य स्वरूपिणी बहुपराग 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 सकल जगवदन सनक सनंदन सनत कुमार सनत्जाता ब्रह्म विद्युद्वर विद्यवीय विद्यारिष्ट हरिहर ब्रह्मेन्द्रादि प्रमुख निखिल मरुद्वृंद वंदित दिव्य संदीप्त त्रैलोक्य सुंदर मंगल पदराजीव युगले बहुपराग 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 सकल कला प्रवीण वीणा वेणुपारि गानालाप सरसादिने संयुक्त शास्त्रीयांतरंगादिमुक्त मंत्र मध्य मतारकादि सप्तस्तर लक्ष्य तानत्रय लक्षस्तय स्तुतित्रय तालयुक्त ब्रह्मानंदानुभूति सम्मिलित कंदलित हृदयारविंद मोक्षणा ज्ञान स्वरूप निरूपणानुभावित सौंदर्य पारवश्य श्रीरामचंद्र विग्रह बहिरंतरात्मिक स्वरूप विलसिते बहुपराग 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 साधु जनावन साकार निदान कारण स्वरूप निरूपिणी मोक्षदायिनी अनिवासैश्वर्य प्रदायिनी प्रत्यग्रूपिणी जगत प्रचोदिनी प्रियदादिस्वरूपिणी बहुपराग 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 श्रीमदखंड प्रचंड कोदंड पांडित्य मंडीकृत ब्रह्मांड कोदंड मंडले बहुपराग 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 श्री सीता महेश्वर परमेश्वर महायोगीश्वरीश्वर जगदीश्वर परदेवता दुर्गा चंडिका ललिता वरदायिनी सुज्ञान प्रदायिनी धर्म संवर्धिनी मनोन्मणि आद्यानंत नाम रूपात्मिक श्रीमदखिलांडकोटि ब्रह्मांड नायिके बहुपराग बहुपराग श्रीमदखंड प्रचंड कोदंड पांडित्य मंडीकृत ब्रह्मांड कोदंड मंडले बहुपराग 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 अनादिमध्य निधनातीत परापर सच्चिदानंद स्वरूपिणी बहुपराग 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 हरि ओम तत्सत् ओम लंकायां शांकरी देवी कामाक्षी कुंजिकापुरी प्रद्युम्ने सिंहला देवी चामुण्डे कौञ्चपट्टने अलंपुरी जोगुलाम्बा श्रीशैले भ्रमराम्बिका कोल्हापुरी महालक्ष्मी भावोद्ये कवीरिका उज्जयिन्या महाकाली दीपिकायां पुरोहितिका ओढ्यायां गिरिजा देवी माणिक्या दक्षवाटिका हरिक्षेत्रे कामरूपी प्रिया हे माधवेश्वरी ज्वालायां वैष्णवी देवी गया मांगल्य गौरिका वाराणस्यां विशालाक्षी काश्मीर हेतु सरस्वती अष्टादशदीर्घानि योगिनाथ दुर्लभं सायंकालं पठे नित्यं सर्वशत्रुविनाशनं
सर्वरोगहरं दिव्यं सर्वसम्पत्करं शुभं प्रथमं शैलपुत्रीति द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति भूष्माण्डेतिरुद्धकं पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं दाक्षायिनी तथा सप्तमं कालरात्रिश्च महागौरी चाष्टमं नवमं श्रीरात्रिश्च नौ दुर्गाः प्रकीर्तिताः सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालं ओङ्कारं ममरेश्वरं प्रज्वल्यां वैद्यनाथं च ढाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशन्नागेशं दारुकावने वाराणस्यान्तविश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं वृष्ण्येशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पतेर्नरः सप्तजन्मकृतं पापो स्वरहेण विनश्यति ॐ शान्तिः इति पुच्छादिपुच्छभोक्तात्मं गौणज्योतिर्देव बलिपूर्णस्य हरे ध्यानाभिषेकेन भगवान् भगवती सर्वात्मका सर्वं श्री परिवारसमेत वाराही नृत्यगिरा महेश्वर देवता परिवार देवता पादारविन्दार्पणमस्तु सुप्रीता सुप्रसन्न वरदा भवतु सर्वं श्री परमेश्वरार्पणमस्तु परमेश्वर सुप्रीणातु सरजनकुटुम्बा कर्मवाक्कायं वा शवनैनिकं वा भानुम्बापराधं विहितमधिवितं वा सर्वमेव क्षमस्व श्रीकृष्णचरणार्थे श्रीमन्महादेव शम्भो ओम येन देवा पवित्रेण आत्मानं बृहदा तेन सहस्रदारेण भावान्यपुनन्तमा राजापत्यं पवित्रं चिदोध्यावकं हिरण्मयं तेन ब्रह्म विजावयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्तु नीति समापुनातो सोमश्च स्यावरुणश्च निर्जः यमो राजा प्रमुनाभिपुनातमा